के दिन वही है। हाँ खाली खाएला खाएला वही है। हाँ जी कुछ न हो तो हरी बाकी जग के बिहान भइला वही है। हाँ जी बाकी कितना न हो तो रही है आवते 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 रास्ते में रह जाए। अच्छा हम पूछे के चाहते हैं बबुआ हाँ कि 2-4-5 जना अगर न हो तो हरी ना अवश्य हाँ तो ई जग रुक जाता ना ई जग रुकी ना ना हाँ लेकिन एगो ऐसा न हो तो हरी बानी हाँ जले वहां के आएब ना हाँ तले कुछ मंगल होई ना। हाँ उ के है बबुआ ये हम बबुआ का मामा बबुआ के मामा नाम तो जग ना होई ना इमली के घोटाई इमली अगड़ी हजामो ठाकुर घोटा देवल हाँ देव में देव महादेव जी के बबुआ हाँ बाबा गणेश जी हाँ जी लइका जाके बाबा से कहले के बाबा ए बाबा कि चरणन के वर्णन करी बाबा के तनले बड़े बड़े देवता लोग के घर घर में पूजाला कि मंगल के गीत होला हर चीज भी परीत होला राउर चरनिया बाबा जहाँ लइका जाके बाबा से कहले के बाबा ए बाबा रोवा चरणन के हम वर्णन का करी का करी राउर चरण जहाँ पड़ जाला हाँ। वहाँ मंगलमय हो जाला। हो जाला अपरम श्रद्धे आज के हमरा जागी जजमान हाँ जजमान से हमनी होरा करब हाँ कि हमनी गणेश जी के सुमिरन बंदन करत तानी हाँ तमे गणेश पूजाई लागेला लागेला नीक है होशियार ला इशारा काफी हाँ जी लइका जाके बाबा से कहले के बाबा ए बाबा बाबा हे बाबा ए बाबा आहा आ जाए ए बाबा गौरी ललनवा के हाय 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 करिले सुमिरनवा हो तो सभा बीच के दे दी तो सभा बीच के दे दी हाजू हमारा के दर्शनवा हो ए बाबा ए बाबा आहा हाय हाय ए बाबा गौरी ललनवा के करिले सुमिरनवा बाबा गौरी ललनवा के करिले सुमिरनवा सभा बीच के देवी सभा बीच के देवी अजू हमारा के दर्शनवा हो बाबा बाबा गौरी ललनवा के करिले सुमिरनवा हो बाबा गौरी ललनवा के करिले सुमिरनवा लइका कहले के बाबा ए बाबा बाबा गौरी ललनवा के करिले सुमिरनवा हो हाँ। काहे बबुआ हाय तो बाबा परशुराम जी से अरे कोई नी
बाबा जवना पर परशुराम जी के मन में थोड़ा सा घमंड भई रहे के धरती पर हमरा खाली बलशाली केहू नहीं है ना ओवर परशुराम जी से लड़ाई कइनी बाबा परशुराम जी से अरे कोई नहीं लड़ाई तो पल भर में देहनी तीनों लोकावा घुमाई पल भर में देहनी तीनों लोकावा घुमाई सभा बीचे आके देवी अजू हमारा के दर्शनवा हो अरे बाबा ए बाबा गौरी ललना के करिले सुमेरा नवा हो लेके जाके बाबा से कहले के बाबा हे बाबा गौरी ललनवा के अरे करिले सुमेरा